हिंदू नववर्ष के तैयारी बर होइस बैठक, आदर्श अउ निशस्त्र शोभा यात्रा निकाले बर लेहे गइस निर्णय। देखो रिपोर्ट। हिंदू नववर्ष के तियारी ल लेके आयोजन समिति सीपत परिक्षेत्र के विश्राम गृह म बैठक बुलाए गइस, जेमा आयोजन समिति के सदस्य मन पाछू बछर ले चले आवत परंपरा चैत्र शुक्ल प्रतिपदा हिंदू नववर्ष ल धूमधाम अउ हर्षोल्लास ले मनाए के निर्णय लिहिन। आगामी लोकसभा चुनाव म लगे आचार संहिता ल देखत हुए हिंदू नववर्ष 6 अप्रैल ले गायत्री मंदिर खम्हरिया ले सीपत नवाडीह प्राथमिक शाला प्रांगण तक आदर्श अउ पूर्णतः निशस्त्र शोभा यात्रा निकाले बर सहमति बनाई। समिति सीपत परिक्षेत्र का बैठक आहूत किया गया और जिसमें हमारे परिक्षेत्र के सभी सम्मानित सदस्य बैठक में सम्मिलित हुए। आइए, आइए। और बैठक में यह निर्णय लिया गया कि जो परंपरा विगत 2 वर्षों से चली आ रही है, उस परंपरा को आगे बढ़ाया जाए, ताकि आने वाली पीढ़ी को चैत्र शुक्ल प्रतिपदा वास्तविक हिंदू नववर्ष का ज्ञान हो सके। समिति के सभी सदस्यों ने इस बात पर भी जोर दिया कि यह आयोजन जो है, पिछले 2 साल के बजाय और अति उत्साह के साथ और ज़्यादा अच्छा तैयारी के साथ मनाया जाए। चूँकि 6 अप्रैल को चैत्र शुक्ल प्रतिपदा हिंदू नववर्ष होना है और लोकसभा का चुनाव है, आचार संहिता का पेच रहेगा। इस संबंध में भी हिंदू नववर्ष के सभी सम्मानित सदस्यों ने आदर्श शोभा यात्रा निकालने के बात पर सहमति जताई। गांव-गांव जाके लोगन के घर म भगवा ध्वज लगाए बर, घर के दुवारी म चौक पुर के दिया जला के हिंदू नववर्ष मनाए के बात कहिस। खास बात ए हे कि शोभा यात्रा ल अउ अच्छा आकर्षक बनाए बर झांकी तको निकाले जाही। सीपत ले डिजिटल रिपोर्टर हिमांशु गुप्ता की रिपोर्ट।